का साग खाए हस दीदी? हमर घर डोकरा ह ना, काली ओझा गहान गे रिहिस बहिनी। हाँ, हाँ, गुड्डू के भांटो ला देखे बर। त गुड्डू के बहिनी ह ना, सेमी जोरे रिहिस हे। अई बने तो हे दीदी। त ये दे आज बिहनिया कुन उही ला रांधे रहेन बहिनी। या मड़ई उई नइ जास ओ कोनो गांव के? कहाँ मड़ई जाबे बहिनी? कई अभी तो चारों मुड़ा मड़ई होवत हे, चारों मुड़ा मड़ई होवत तेला महूं जानत हों बहिनी। फेर सगा सोदर मन हिसाबी हो गे हे दई, काला घलक गोठियाबे। का हिसाबी हो गे हे कथस दीदी? टार बहिनी, मोर मुहूं ला झन खोलवा। हमर गांव म मड़ई नइ होय, तेला तो जानते हस। हाव दीदी, त हमन ह ओमन ला बुला के रंग रंग के मिठाई खवाबो बुचवाबो। अइसे कहि के सोच के सगा सोदर मन घलक नेवता दे ला छोड़ दिस दई, का दुख ला घलक गोठियाबे।